जाए ना करो। आ 2-3 बेर गई ना, जब 2-3 बेर गई चर्चावा में तो कल हम जाती चर्चा कराई चर्चा कुल मेहरारू से पूछल तो कल कि अरे सेब चढ़ेला, अनार चढ़ेला, नारियल चढ़ेला, केरा चढ़ेला, मिश्री मलाई मीठा सीठा सब चढ़ेला। तो बाबा खालन तो बाबा खाना तबे न चढ़ेला। कल अच्छा तो कल क घंटा, कल कि 3 घंटा का होला, 12 बजे से 3 बजे ले खत्म हो जाला, आरती हो जाला। बाबा आवे ना आसनवा पर ना तो कैसे पूजा खूब कुल व्यवस्था कर दिया। 12 बजे चर्चा शुरू हो गई। जब शुरू हो गई 3 घंटा का समय बीत गई, गुरु जी नाइल मारे बैठ के बरबरात बाबू बता आई बांग दतुरा कुल तू अबे ना कैला, खैबे ना कैला, न लौकल। 3 घंटा बीत गई, हवा कहाँ आगे जाके बतिया थे मेहरान कथी है भाई का ऊपर बराती तो का कहती है भगवान से का कहती हो। चलो 12 से 3 बज गईले हमार बोला भले ना अइले हो। 12 से 3 बज गईला हमार बोला भले ना अइले हो। 12 से 3 बज गईले हमार गुरु भले ना अइले हो। 12 से 3 बज गईला हमार बोला भले ना अइले हो। भले ना अइले हो, भले ना अइले, भले ना अइले हो, भले ना अइले। 12 से 3 बज गईले हमार बोला गईली बगिया से भगिया ले अइली, गईली बगिया से भगिया ले अइली, भगिया ले अइली दातुरो ले अइली, भगिया ले अइली दातुरो ले अइली, दातुरो ले अइली, दातुरो ले अइली, दातुरो ले अइली, दातुरो ले अइली। होना तो सुरवन चली हमार बोला भले ना अइले हो। हम 3 बजे भोरा में से मारे घर जाके बगीचा में से मारे भांग धतूरा बेलपत्र तो जवन चाय तो लिया के धैले तू खात का न खैते हुआ न औते हुआ हुआ कहाँ तू अपन बरबरात बा वही जन कुल गुरु बहना कथी तू कहाँ बरबरात है फिर का कहती है गईली बाजरिया से पलवा ले अइली, गईली बाजरिया से पलवा ले अइली, पलवा ले अइली वो पलवा ले अइली, पलवा ले अइली वो पलवा ले अइली। गईली मो बगिया से फुलवा ले अइली, गईली मो बगिया से फुलवा ले अइली, फुलवा ले अइली वो माला बनवली, फुलवा ले अइली वो माला बनवली। कहाँ जाके आसन लगवल हमार बोला भले ना अइले हो। जाके आसन लगवल हमार बोला भले ना अइले हो। 12 से 3 बज गईले अरे बोला भले ना अइले हो।
बगल में बर कैले सब कुल बहिना पर गावत बजावत बा और का कहते गईली बाजरिया से मिश्री ले आईली गईली बाजरिया से मिश्री ले आईली मिश्री ले आईली वो मिश्री ले तू कहाँ बारा मेरा रुआ कुल जाके खाली करे कहाँ बरबराती 3 घंटा हो गई कर आती कत तो अनल ना कतरा लोग गुरु जी आवे ना आसन पर ये में 3 घंटा ताई बतावा आई कुल चढ़ावले बढ़ावले कुछ खाइबे ना कइले लौकबे ना कइले तो कहाँ से काला काली लोग गेरे महती उ जोन खाए के जोन पिए के तोर खा पी भइला आके दर्शन दे के गइला आई आरती कर जल दया मांग कल यही तरह आवेला तो कल हाँ यही तरह आवेला आसन पर पहिला में दया मांगा दूसरा में जल